दिल के पिंजरा मा मोर मैना। सुध बुध उड़ा गे, उड़ा गे मोर चैना, गवा गे मोर चैना। महेश और गीता, इन्फ्लुएंसर महेश और गीता, बहुत बहुत बधाई आप दोनों को। यूं ही हमारे सब सामने, सब सामने, सब सामने। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। आज के ब्लॉग आज के ब्लॉग कुछ अच्छा खास होने वाला है। अउ वैसे तो हमन बाकी टाइम वीडियो नहीं बनाहन, लेकिन हमन ला पता भी नहीं रहिसे कि इतना अच्छा सम्मान अउ पुरस्कार मिली कहिके, एकर वजह से हमन घर में आके ब्लॉग बनाथन। अउ कुछ कुछ हवय वीडियो जेला हमन एमा ऐड करबो। तो आज हमन कहाँ गे रहेन बाबू? हमन गे रहेन संगवारी हो, का बोलथे, कहाँ गे रहेन जी? मीटअप में। ट्रेलर लॉन्चिंग अउ मीटअप में। तो संगवारी हो, कौन सा फिल्म के रहिसे मीटअप? महू दिल वाला तहू दिल वाली। हाँ, तो संगवारी हो, जो गाना भी सबसे ज्यादा ट्रेंडिंग चलत हे, दिल के पिंजरा मा मोर मैना। सुध बुध उड़ा गे, उड़ा गे मोर चैना, गवा गे मोर चैना। हाँ, वही वाला गाना जो अभी चलत संगवारी हो ट्रेंडिंग में, ओकरे मूवी आत हे, जेमा हमन गे रहेन मीटअप में ना जी। हाँ। अउ मीटअप में वहाँ ना संगवारी हो, बहुत सारा कंपटीशन वगैरह रखे रहिसे ना जी। हाँ। तो का बोलथे, वहाँ ना रील कंपटीशन वगैरह भी रखे रहिसे कि जेकर रील में सबसे ज्यादा व्यूज आही, वही पोस्ट करवाइस ना यार, 15-20 वही बनवाइसे, वही पोस्ट करवाइसे। अउ जेकर रील में सबसे ज्यादा व्यूज आही, ओला फर्स्ट पुरस्कार मिलही, ऐसे करके। अउ तो वहाँ हमन रील बनाए हन, अउ बहुत सारे झन रहिसे, बहुत सारे इन्फ्लुएंसर मन आए रहिसे, फेमस फेमस, ओमन भी वीडियो बनाइसे, हमन भी बनाए ना जी। हाँ। अउ हमन भी पोस्ट करेन, ओमन भी पोस्ट करिस। अउ जब रिजल्ट के टाइम आइसे त सबसे ज्यादा व्यू काकर रहिसे? हाँ, तो संगवारी, सबसे ज्यादा व्यूज हमर मन के वीडियो में आइसे, तो हमन ला मिलिसे फर्स्ट पुरस्कार। अउ फर्स्ट पुरस्कार में हमन ला मिलिसे ये, मोला बोले से ला नहीं आया यार, मोमेंटो। मोमेंटो मिलिस संगवारी हो, ये फिल्म के मिलिसे। फर्स्ट पुरस्कार में। अउ ये मिलिसे। ये वाला हरे जी, फर्स्ट वाला। सेम है जी दोनों। हाँ, हाँ। ये मिलिसे। अउ इन्फ्लुएंसर सम्मान लिस्ट में भी हमर मन के नाम रहिसे, तो हमला ये भी मिलिसे। तो संगवारी हो, का का है ये मा आप मन ला हमन दिखाने वाला हन अभी खोल के, हमन तो खोले नहीं हन अभी ना जी। हाँ। तो हमन सोचेन पहली आप मन ला दिखा दन वीडियो बना के, तो देखथन एमा का का मिले। सबसे प्यारा तो हमन ला ये मिलिसे, अउ ये अच्छा लगिसे, सम्मान मिलिसे। महू दिल वाला तहू दिल वाली संगवारी हो, ये हीरोइन ला ये पिक्चर में तो आप मन देखूच हे। लेकिन अभी दिखा देथंव आप मन ला, ये हीरोइन ला आप मन हा मतलब पहचानो अउ कमेंट करके बताओ। अउ मतलब कौन सा serial, movie? Hindi serial, Hindi serial, famous serial जो कि स्टार प्लस में देवत रहिसे, ओ नाटक में ये है ना काम कर चुके हैं, है ना? तो कौन सा नाटक में काम करे तेला आप मन कमेंट करके बताहू। ये अच्छा से समझ नहीं आत होही ना, तब मूवी के ट्रेलर नहीं, मैं यही डालहूँ अभी शॉर्ट्स जो, अच्छा, सम्मान वाला, ओमा भी दिखी। ओमा भी दिखी। तो आप मन बताहू संगवारी हो कमेंट करके, है ना, कि कौन सा नाटक में एला देखे हो। तो ये है वहाँ कंपटीशन के हिस्सा भी रहिसे, हिस्सा भी रहिसे, पूछिस भी है। लेकिन हमन ला याद नहीं रहिस, हमन बता नहीं पाए। बस इतना पता रहिसे कि ये हाँ हमन सीरियल में देखे हन। देखे रहेन। अउ संगवारी हो, एक झन बहन हा, ओला पता रहिसे कौन सा सीरियल में देखे है अउ कौन का नाम रहिस ना जी, वो बताइसे। बताइसे ना, त ओला भी पुरस्कार दिसे। तो देखथन एमा का का है, गीता निकाल के आप मन ला दिखाही का का। अउ संगवारी हो, मैं बता देथंव आप मन ला, अगर आप मन ह नहीं देखे होहू त ट्रेलर ला देख लू, अउ मूवी देखे बर जरूर जाओ। ट्रेलर देखे बर कहाँ जाही? यूट्यूब चैनल एमएस म्यूजिक में। एमएस म्यूजिक में देखो। अउ संगवारी हो, 12 जून के फिल्म आथे, बहुत प्यारा पिक्चर है संगवारी हो, जेला देख के बहुत ही मजा आने वाला है, काबर की ट्रेलर इतना अच्छा है ना यार? हाँ। अउ सबसे अच्छा बात कि जो कि एक मतलब हिंदी एक्ट्रेस है, वो है इतना जबरदस्त एक्टिंग करे, इतना जबरदस्त लिपसिंग करे, इतना जबरदस्त डांस करे, मतलब ओकर एक्टिंग अउ ओकर एक्सप्रेशन तो इतना लाजवाब रहिसे कि पूछ मत यार। जबरदस्त बता दो ना। जो कि ओकर वजह से मैं तो पहली बोला मैं मूवी देखूं, मतलब जो कि नाम है प्राची ठाकुर। जो यदि आप मन ला मैं पूछे हूँ अभी क्वेश्चन, तो आप मन जरूर देखू अउ बताहू, है ना। प्राची ठाकुर का बोलथे, बहुत अच्छी एक्ट्रेस है, बहुत अच्छा लगिस। अउ गीता ओकर साथ रील भी बनाए संगवारी हो, रील ला भी पोस्ट कर, वो खोल डलेस यार। मैं खोल या बतात नहीं आते हैं संगवारी हो। देखो इतना सारा चॉकलेट, ये चॉकलेट अउ ये है भाई पेन। हैं? पेन हरे? पेन हरे, महू दिल वाला, तहू दिल वाली के। आ ये देख, सबसे अच्छा। एमा भी नाम लिखवाए संगवारी, देख सकते हो। ये का है? अरे वाह, एक नंबर, एक नंबर। कॉफी मग संगवारी, बहुत प्यारा है, बहुत बड़े है। अउ ये देख, का हरे? की रिंग। की चेन भी दे, का बोलथे, की रिंग भी दे संगवारी, बहुत प्यारा से नाम लिखे हुए, ये देख सकते हो। Thank you, thank you, बहुत प्यारा प्यारा गिफ्ट दे हो आप मन हा। अउ एक आए टोकरी में, वाह दे, इतना सारा चॉकलेट। इतना प्यारा से। इतना सारा चॉकलेट एमा निकले हे अउ प्यारा से टुकनी भी मिल गए ला, तो हे रखे बर। आलू प्याज रखे। सेकंड देख, सेकंड। एमा भी सेम वही है, चॉकलेट है इतना सारा। अरे बाप रे, पूरा चॉकलेट के दुकान लग गया हमारे घर। की रिंग। मतलब दोनों में वही रहिस हे ना? दोनों में सेम है। बस वो मेमेंटो जो है वो अपन ला कब वो फर्स्ट प्राइज, मतलब रील कंपटीशन में मिले वहाँ। अउ एमा भी वही है। पेन है। हाइट मोला काम आही यार, पेन है। अब्बड़ पेन खोजथों मैं हा। अब बहुत प्यारा है अउ अच्छा क्वालिटी के पेन है, जेमा नाम लिखाए हुए है, देख सकते हो। महू दिल वाला, कहूँ दिल वाली। अब ये देखो, ये हम चॉकलेट है इतना कर। इतना सारा चॉकलेट। के दिन ले खाबो यार हमन चॉकलेट? रोज चॉकलेट डे मनाबो। हाँ, तो संगवारी हो, बहुत ही अच्छा लगिस हे। मतलब संगवारी हो, ये सब तो चॉकलेट वॉकलेट ये सब तो मायने नहीं रखे। मेन जो मायने रखे, जाके स्टेज में जो सम्मान मिलथे ना, सबसे ज्यादा मायने वो रखथे। अब फर्स्ट नहीं आते हैं तब कोई बात नहीं, अगर हमन ला सम्मान देती, नाम लेके बुलाथे, वही बहुत बड़ी बात है। बहुत बड़ी बात रहिथे भैया। तो बहुत अच्छा लगिस हे, अच्छा से सम्मान दिस हे। फिल्म के पूरा टीम ला बहुत बहुत धन्यवाद अउ आगामी बहुत बहुत शुभकामनाएं, मतलब आने वाले 12 जून बर, है ना? हाँ। आप मन के फिल्म तो, ट्रेलर तो बहुत अच्छा लगिस हे अउ फिल्म भी आप मन के बहुत अच्छा होने वाला है। ये ट्रेलर देख के पता चलथे, है ना? ट्रेलर का, ट्रेलर की तो महू है। ट्रेलर, तो संगवारी हो, बहुत अच्छा हमन ला देख सकते हो, गिफ्ट मिले है। अब दो झन के हिसाब से दो गिफ्ट मिल गए संगवारी, है नहीं? हाँ। इतना सारा चॉकलेट, दो ठो ये मग मिले है अउ दो ठन टोकरी भी मिल गए, इतना मस्त। अउ का मिले जी? ये भी इतना अच्छा मिल गए। अउ का चाहिए? वाह, मतलब हंसी मजाक भी मस्त रहिस हे। हाँ संगवारी, बहुत सारा झन इन्फ्लुएंसर मन आए रहिस हे, हमर संगवारी मन हा। रील्स वगैरह बनाए मस्त। हर्षिता बहन आए रहिस हे, प्रियंका आए रहिस हे, निशा सेन आए रहिस हे, निशु सेन आए रहिस हे, गरिमा आए रहिस हे, अउ कोन आए रहिस हे? अन्नू आए रहिस हे। अन्नू आए रहिस हे, अन्नू साहू। अन्नू साहू। अउ सुभी, अउ लक्की, लक्की बंजारे। लक्की बंजारे। अउ कोन रहिस हे वो? बहन के नाम याद नहीं है मोला। गरिमा के साथ जो आए रहिस हे, का नाम है यार ओकर? संजना। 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 संजना आए रहिस हे। अउ बहुत सारे झन मन आए रहिस हे। हैं? हाँ, प्रिया भी आए रहिस हे। तो बहुत झन आए रहिस हे, अउ अब्बड़ झन के नाम लेबो त पूरा, मतलब, ब्लॉग कई लंबा हो जाही, है ना जी? तो कैसे लगिस? क्या बोलना चाहते हो आप? तोला कैसे लगिस, मतलब, फर्स्ट जीते हस त? यार, मैं सोचे नहीं रहे हूँ कि हमार वीडियो मैं सोच डाले रहे हूँ। मैं बिल्कुल भी नहीं, मैं एकदम रियलिटी बतात हूँ, मैं बिल्कुल भी नहीं सोचे रहे हूँ कि रील हा उतना समय के, के मिनट में गे रिहिस? 19 मिनट में। 19 मिनट में गे रिहिस? हाँ। अरे। उतना भी और सबसे हाईएस्ट रही संगवारी हो हमर मन के व्यू ह, तो एकर वजह से हमर मन के फर्स्ट में, मतलब, फर्स्ट आए हन। तो बहुत मोला कॉन्फिडेंस रहिस हे मोला मोर ऊपर, मतलब कि हमर मोला नहीं रहिस हे करके मैं दूसरा साथ रील बनात हूँ। अउ एक बात संगवारी हो, हमन ना दोनों आईडी में सेम टाइम में दो वीडियो पोस्ट कर देन, एकर वजह से थोड़ा सा व्यू थोड़ा अउ कम आइस हे, मगर फिर भी सबसे ज्यादा ही रहिस हे। अगर एक ही वीडियो भर ले डाले रहते हो ना, जबकि लेट डाले रहिस हे, अउ ज्यादा व्यूज आए रहतिस। सेम टाइम में दोनों आईडी में वीडियो डल गए, एकर वजह से थोड़ा सा कम व्यू आइस, मगर फिर भी सबसे हाईएस्ट रहिस हे अउ फर्स्ट पुरस्कार में इतना सारा सामान मिल गए। अउ का चाहिए संगवारी हो, इसने मीटअप में जाबे त अउ कुछ कार्यक्रम में जाबे त सम्मान मिलथे त बहुत अच्छा लगथे, है ना? तो चलो अब हमन हा, का बोलथे, ये गिफ्ट मन ला खाबो। गिफ्ट मन ला खाबे? अउ का बोलथे, एला खाबो नहीं यार। गिफ्ट मन ला नहीं खाबो, चॉकलेट मन ला चॉकलेट मन ला खाबो अउ गिफ्ट मन ला सजाबो। अउ ये मेमेंटो, मेमेंटो, मेमेंटो ला, मोमेंटो, मोमेंटो सजाबो। मोला बोले नहीं आए। तो चलो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद, आप मन पूरा ब्लॉग ला लास्ट तक देखे हो तेकर बर। अउ जेन जेन मन फॉलो नहीं करे हो तेन मन फॉलो तको कर लो ना यार। बिल्कुल, काबर कि आप मन अभी फॉलो नहीं करत हो। फॉलो नहीं कर, सब्सक्राइब। सब्सक्राइब भी कर लू, कमेंट भी कर लू। इंस्टाग्राम में हमन नया नया रील देखे बर संगवारी हो, आप मन हमर इंस्टाग्राम आईडी महेश गीता साहू, महेश गीता ऑफिशियल ला जाके फॉलो करो। फॉलो कर लो। तो चलो मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।